राधे राधे संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर चैनल अनदेखा गोठ बात मा। त आज काय गोठ बात हे हो, चल हमर माँ बताही संगवारी हो। हमन ह बना हन आज एदे मड़िया। हाँ। एला मड़िया ल काय कहिथे हिंदी में, रागी कहिथे। हाँ, कैसे बनाथे एला? एला संगवारी हो मस्त रमंजे रहिथे, रमंज के एला छरथे बाहना में। अउ छर के फून के एला जांता म पीस सकथे, जांता म नइ पीस सके ते मन मशीन में पिसवाथे। अउ ये ह एकदम जुड़े। ए मीठी हेवे का वो, माछी मनावत। शक्कर डाले रहिथे चुरोए के बेरा। हाँ। अउ एला का कहिथे ते, हाँ, पतला बना के घलो पी सकथस, अउ एला हलवा असन सूजी बनाथन तइसे मस्त गाढ़ा म बना के एला पाकथे, पूरा फिस फिस रहिथे ह। सूजी बनाथन तइसने। त ये ह एकदम जुड़ संगवारी हो। गर्मी के दिन म पीथे। एला पीथे। त अगर एला बनाए के तरीका आप मन जानना चाहत हो संगवारी हो, त कमेंट करहू, एखर वीडियो भी बना के अपलोड कर दूँ मैं हा। अउ का करथे बता। एखर एहे फर ह सरसों कस भी दिखथे ना? सरसों कस लाल लाल दिखथे। सरसों से अउ दूध भी डालथे एमा। दूध डाल ले, इलायची लवांग डाल ले, अपन जैसे भी स्वाद से तो बनाना है तैसे। इलायची लवांग है, दूध है। ओ दिन काय कहत रहिस ते, हे पहिली जमाना के मन दूध ला कामा चुरोय। हमर दादी मन रहय ना, हमर दादी के ऊपर हे मन ह, ओकर मतलब सास मन, दादी परदादी तेन मन ह दूध ला आगू चुरोवय त कामे चुरोवय, खौड़ी, खौड़ी कोड़, ऐसे गोल के गड्ढा भुइयां ल कोड़ लेना, कोड़े के बाद में ओला मस्त अच्छा लिपतिस, लिप के ओमा छेना मन ला दरा रच के दूध ला मढ़ावय, त दूध ह ओमा मार मस्त लाल के होत ले चुरय। अब के मन हमन चुरोथन, तेन मन गंजी में बांगा म चुरोथन, त ओह दूध ह सफेद के सफेद रहिथे। अउ खौड़ी म चुरय ना, तेन दूध ह एकदम लाल डबक के चुरतिस, त मार खम खम ले साढ़ी ह रहय। अउ ओमा दूध ला तोपे बर नहीं, खौड़ी बर एहे बनाए रहय। भुरसी कस भुलका भुलका रहितिस, त उही डहान ले धुआं निकलय, अउ ओला ना बिलई मिलई कहीं नहीं उघार सकत, पूरा काय माटी के बनाए रहय, तोपाए रहय लस लस ले गरू। अब तो ते एहे में रखत हस, इंडक्शन में, चूल्हा में, बिलई ह अपन जाथे, सीधा खपल देथे। त आगू के सियान मन खौड़ी में चुरोवय, अब खौड़ी काला कहिथे तेला जानय घलो नहीं हे। अउ एक ठो करिया करिया रहय करसी कस, कसेली। कसेली, दूध बर कसेली, अउ दही जमोवय तेमा ओकर ले बड़े वाला रहय, ओह दूधा, दहिया वाला, दूधा वाला कहय, नानचन रहय तेला, ओला कसेली। कसेली कहय। त कोन कोन जानथो संगवारी हो, कमेंट में बताहू। अब अइसने वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू। जय जोहार। अउ लेके आबो आप मन बर नया वीडियो, कमेंट करके बताहू।